अचो त अॼु हिंद जे मशहूर सिंधी शाइर साईं नारी लछवाणी सां उन्हनि जी रचना उन्हनि जी मधुर आवाज़ में ॿुधूं। जी साईं नारी लछवाणी जी। हाँ, ही हिकु गीत आहे। जी। अच साजन तोखे पसां, अच साजन तोखे पसां, तुंहिंजे तन मन में वसां, अच साजन तोखे पसां। वाह। हल कश्मीर हलूं घुमण, हल कश्मीर हलूं घुमण, मस्त फिज़ा वादियूं चुमण। हल कश्मीर हलूं घुमण, मस्त फिज़ा वादियूं चुमण, मदहोशीअ जे विच नचां, मदहोशीअ जे विच नचां, तुंहिंजे तन मन में वसां, अच साजन तोखे पसां। वाह। हा, ॿियो बंदा। जी जी इरशाद। राबेल गुलाब बेटड़न, राबेल गुलाब बेटड़न, सूंह सुगंध गॾु गॾु हलन। वाह। राबेल गुलाब बेटड़न, सूंह सुगंध गॾु गॾु हलन, ही मौसम न वञण ॾियां, हीअ मौसम न वञण ॾियां, तुंहिंजे तन मन में वसां, अच साजन तोखे पसां। अगलो बंदा। जी जी इरशाद। वण जी छांव वहे नदी, वण जी छांव वहे नदी, मोहे मन कल कल कंदी। वाह। हा, वण जी छांव वहे नदी, मोहे मन कल कल कंदी। वाह। झल मूंखे न किरी पवां, झल मूंखे न किरी पवां, तुंहिंजे तन मन में वसां, अच साजन तोखे पसां। वाह। हा, अगलो बंद ॾिसो, ख़ूबसूरती उनमें केतिरी समायल आहे। जी जी सही त इरशाद। ककरन जी कारी घटा, वाह। ककरन जी कारी घटा। हा, ककरन जी कारी घटा, वसण लॻी पुसंदा लटा। वाह जबरदस्त। हा, ककरन जी कारी घटा, वसण लॻी पुसंदा लटा, तुंहिंजे भाकुर ॾे डुकां, तुंहिंजे भाकुर ॾे डुकां, तुंहिंजे तन मन में वसां, अच साजन तोखे पसां। आख़िरी बंदा। जी इरशाद इरशाद बिल्कुल। हा, हिन में बि वॾी ख़ूबसूरती आहे। जी ऐं दिल थाम के बैठो चवंदा आहिनि न। हा, उहा ॻाल्हि आहे, दिल थाम के बैठो। हथी को करे वियो। हा, हथी को करे वियो, किथे खिसकी न वञेव। जी जी बिल्कुल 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 बिल्कुल। हा, त शीतल चांड्रो की वणे, शीतल चांड्रो की वणे। हा, शीतल चांड्रो की वणे, हीर थधी घूंघट खणे। हा, हीर थधी घूंघट खणे। हा, वाह। शीतल चांड्रो की वणे, हीर मथे घूंघट खणे, वाह। मधुर मिलन जा पल उणा, मधुर मिलन जा पल उणा, तुंहिंजे तन मन में वसां, अच साजन तोखे पसां,
तुंहिंजे तन मन में वसां। महिरबानी। वाह साईं, ही हुया भोपाल खां असांजा प्यारा कवि नारी लछवाणी जी, जिन पंहिंजी आवाज़ में पंहिंजी रचना पेश कई, जेका आऊं तव्हां सभिनी ॿुधंदड़नि सां साझी कयां पियो। निमोश तलरेजा।